चीज ऐसन है केहू बदनाम हो जाला। मोहब्बत चीज ऐसन है केहू बदनाम हो जाला। जमाना जुर्म करेला खबर सरेआम हो जाला। मोहब्बत चीज अरे ऐसन हो केहू बदनाम हो जाला। आप लोग शेखपुरा फिल्म यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कीजिए। जैसे हर सभी चैनल को आप सब प्यार आशीर्वाद देते हैं और बड़ा बना देते हैं चैनल को, उसी तरह से इस चैनल को आप लोग सपोर्ट कीजिए और